जय मसीह की। फिर से एक बार मोरोरे मन के प्रभु यीशु मसीह के नाम से अभिवादन करो ना और सादरी बाइबल स्टडी में मैं स्वागत करो ना। परमेश्वर के धन्यवाद दो ना कि फिर से एक बार ये मौका के दिलक कि मोरोरे मन के बीच में कुछ विषय के लेके आहो और मैं विश्वास करोन कि तोहरे मन मोर थंबनेल के देख के समझ चुकला होई कि आज कर विषय का है के। तो हमरे समय की देरी नहीं करते हुए हमरे आज कर स्टडी की ओर हमरे ध्यान करो, यीशु कर पीछे चले कर कीमत। तो हमरे टेक्स्ट देखो, मत्ती रचित सुसमाचार 8 अध्याय कर 18 से लेकर 22 पद तक है। अगर रोरे मंठिन बाइबल है तो बाइबल निकलाई के देखी सकला और हमरे सबके ध्यानपूर्वक पढ़ते हुए हमरे हिया में से कुछ बातों के हमें सीखो और हमरे ध्यान करो। तो अब हमरे सबके निकला मत्ती कर किताब 8 अध्याय कर 18 से लेकर 22 तक। एकर में हमरे दुई ठो मनुष्य और ओकर साथ साथ यीशु रहे, ओकर बारे में हम देखिला। मैं पढ़े के लिए चाहो ना, मोई हिंदी बाइबल से मैं पढ़े के लिए चाहो ना। यीशु ने जब अपने चारों ओर एक बड़ी भीड़ देखी तो झील के उस पार जाने की आज्ञा दी। तब एक स्त्री ने पास आकर उससे कहा, हे गुरु, जहाँ कहीं तू जाएगा मैं तेरे पीछे हो लूँगा। यीशु ने उससे कहा, लोमड़ियों की बाट और आकाश के पक्षियों के बसेरे होते हैं, परंतु मनुष्य के पुत्र के लिए सिर धरने की भी जगह नहीं है। एक और चेले ने उससे कहा, हे प्रभु, मुझे पहले जाने दे कि अपने पिता को गाड़ दूँ। यीशु ने उससे कहा, तू मेरे पीछे हो ले और मुर्दे को अपने मुर्दे गाड़ने दे। आमेन। हमरे कर में सुंदर बातों के देखे सकीला। जब यीशु मसीह पतरस कर घर से, जहाँ ओकर सास सर बीमार रहे, ओकर घर से निकल के जब ओगो आवेल तो ओकर बहुत बड़का भीड़ रहे, से चलते यीशु कहलक कि झील कर ऊपार जाप के। तो मोइकर में एगो पॉइंट रखे के लिए चाहो ना, यीशु में समर्पित जीवन जिएक, यीशु में समर्पित जीवन जिएक। से टाइम में एगो स्त्री आवेला, स्त्री ओहे व्यक्ति के कहल जाएला जे पुराना नियम कर जे व्यवस्था कर बात रहे, जे पुराना नियम कर जे किताब जे हमरे पढ़ेला ओकर ज्ञान ओके एक अच्छे रीति से ओके मालूम रहे, ओके एक अच्छे रीति से उगो पुराना नियम कर जे बातों मन के उगो जाने के रहे। से गो आई के यीशु के कहेला, हे गुरु, मैं तोर पीछे जाए के लिए चाहो ना कह के कहेल। लेकिन यीशु मसीह उस समय उस स्त्री के का उत्तर देवेला, जैसन कि हमरे देखिला यीशु मसीह का कहेला, सियार कर और चरई कर घर होवेला। सियार के देखिला उगो जैसन कि एक गुफा टाइप कर में रहेल और जे चरई कर ओकर घोंसला होवेला, लेकिन मनुष्य के पुत्रा कर सिर झुका के लागिन भी जगह नखी के बताएला। तो एकर में से हमरे का देखे सकीला कि यीशु मसीह कर पीछे चले के साथ साथ हमरे कर जीवन बहुत ऐसा विपत्ति आवे सकेल होई। यीशु मसीह के पीछे चले के लागिन बहुत सारे प्रॉब्लम के भी हमरे के उठाए पड़े सकेल होई, लेकिन जे सही रीति से समर्पित के रहे ओ गुचे मसीह के लागिन जिए के लागिन जे कुछ भी ओकर कीमत चुकाए के पड़ो, ओ कीमत के चुकाए के लागिन का करी एक्सेप्ट करी, ओके माने कि मोय कीमत के चुकाबो के मोय एकर बारे में, मोय एक कीमत के बारे में, ओ समर्पित कर बारे में मोय एगो वचन में पढ़े के लिए चाहो ना, प्रेरितों कर काम 7 अध्याय और साइड में हम एगो बहुत ही महत्वपूर्ण बातों के हमें देखे सकीला। एकर में एगो स्तिफनुस नामक एगो व्यक्ति रहे, तो मैं पढ़े के लिए चाहो ना, वे स्तिफनुस पर पथराव करते रहे और वह यह कहकर प्रार्थना करता रहा, हे प्रभु यीशु, मेरी आत्मा को ग्रहण कर। फिर घुटने टेकर उच्च शब्द से पुकारा, "हे प्रभु, यह पाप उन पर मत लगा।" और यह कहकर वह सो गया। तो हमरे के में देखे सकीला जे स्तिफनुस नाम कर एगो व्यक्ति रहे, वो परमेश्वर में, वो यीशु मसीह में कितना समर्पित रहे, वो कितना मसीह कर लगिन अपने आप के समर्पित कर रहे कि जब आदमी मन के पत्थर से मारे ना, वो मन पत्थर से स्तिफनुस के मारे ना, स्तिफनुस को प्रार्थना के साथ यीशु मसीह से कहेल कि मोर आत्मा के ग्रहण कर और घुटना टेक के उच्च सबसे पुकारेल और कहेल कि ये पाप इमन के ऊपर लागे के लगिन ना देवे कहेला। कल कि स्तिफनुस जे रहे, वो अपन जीवन के मसीह का लागिन समर्पित कर रहे, से चलते वो अपन जान भी चल गेलक, वो कुछ नहीं सोचलक, कल कि ओकर जीवन मसीह का लागिन समर्पित रहे। फिलिपी कर किताब 1 अध्याय कर 21 में कहेला, "क्योंकि मेरे लिए जीवित रहना मसीह है और मर जाना लाभ है।" फिलिपी कर किताब में पौलुस खोल के कहेल कि जिए मसीह में और मोरेक मोरले लाभ है कहेला। काली कि जे मसीह यीशु में समर्पित रहेला, वो चे का करेला? मसीह के लगन वो कीमत मन के चुकाएला, जैसन हमरे स्तिफनुस के जीवन से हमरे देखे के लिए। एकर में जो शास्त्री रहे, वो यीशु मसीह के पीछे चले के लिए चाहेला, लेकिन यीशु मसीह के खोल के बता दिलक कि मोर पीछे आबे हाले कोनो भी नखे रहे के लिए घर, न सुते के लिए जगह, न खाए के लिए कोनो भी सन, बल्कि यीशु मसीह के पीछे चलबे तो जे कुछ भी दुख उठाए के पड़ो, वो दुख के चे उठाए के पड़ी। ई चे काहे के समर्पित जीवन है के। और ओकर नीचे हमें जब पढ़ीला तो एकर में कहेला, एक और चेले उससे कहा, "हे प्रभु, मुझे पहले जाने दे कि अपने पिता को गाड़ दो।" आमेन। हमरे एकर में देखे सकेला कि और एगो जे व्यक्ति रहे, ओगो का कहल कि मुके जाए दे कि मैं अपन पिता के गैड़ के अबो कहेला। तो एकर लगिन मैं एगो पॉइंट रखे के लिए चाहो ना, मसीह कर लागिन बलिदान जीवन जिए, मसीह कर लागिन बलिदान जीवन जिए। जिस प्रकार हमें देखे सकेला कि शारीरिक रीति से अगर हमार घर में, अगर हमार फैमिली या कोई भी मर गए, तो हमरे का करो? ओके किस प्रकार दफना, हमरे बहुत दुख होए के, निराश होए के, हमें का करो, ओसन बहुत सारी सन होए के हमरे सोच में पड़ रहो। लेकिन मसीह का वचन का कहेला कि मुर्दा के मुर्दा गड़ेक दे, तोय मोर पीछे होइले कहेला। मतलब यीशु मसीह नहीं कहा होते कि तो अपन माँ बाबा से प्रेम ना करके कि नहीं कहेला। मसीह कहेला कि तो अपन माँ बाबा कर आदर करके के बताएला। जब हमरे मत्ती कर किताब 15 अध्याय कर 1 से लेकर 9 पद तक देखिल, एकर बीच में लिखल है कि परमेश्वर का कहे कि तो अपन माता पिता कर आदर करके के लिखल है। तो मोर प्रियो, हमरे के अपन माता पिता कर आदर करे का है, लेकिन मसीह के पीछे जे चलेला, ओके चे का करे का है? बलिदान जीवन जिए का है। जैसन कि मैं एक उदाहरण के रूप में बताए के लिए चाहो ना, अगर जब हमरे कोनो दुकान में जैला, अगर वहाँ से हमें कोनो सामान ले ली, अगर चाउर दाल ले ली या लुगा फटा कोनो भी सन चीज़ हमरे किन ली, तो ओकर लगिन से हमरे के का कीमत चुकाए के पड़ेला? हमरे के ओ चीज़ कर मूल्य देके पड़ेला, ओ चीज़ कर दाम देके पड़ेला। 100 रुपया, 200 रुपया, 400 रुपया, 500 रुपया, जितना कीमत रहे, ओके हमरे के चुकाए के पड़ेला। उसी प्रकार मसीह यीशु ने भी जब हमरे पीछे चलेला, तो हमरे के मसीह का लागिन ओ कीमत के चुकाए के पड़ेला। कीमत से का है के जैसन कि मसीह के पीछे चले के साथ साथ हमरे के परिवार भी छोड़े के पड़ जे होई। कल कि हमार परिवार अन्य जातीय हैं और हमरे मसीह के चिन्ह ली, तो हमार अन्य जातीय परिवार हमरे के ग्रहण या एक्सेप्ट नहीं करबन, हमरे के घरे ढुके के लागी नहीं देबन। कल कि हमरे मसीह के चिन्ह ली, तो ओकर साथ का हो सकेल कि हमरे उस समय हमरे अपन परिवार के भी छोड़े के पड़ी हुई। तो यह लखे बलिदान जीवन से कहे के मसीह कर लागिन हमरे के कोनो भी चीज़ के, फैमिली हो, छुआपुता हो, घर दुरा हो, पत्नी हो, जे कुछ भी, हमरे के का करे का है? अगर मसीह का लगन हमरे जीवन जियो थी बलिदान जीवन, तो हमरे के ई चीज मन के भी का करे का है? बलिदान करे का है। मैं एगो वचन पढ़े के लिए चाहो ना, मत्ती कर किताब 19 अध्याय कर 21 और 22। यीशु ने उससे कहा, "यदि तू सिद्ध होना चाहता है, तो जा, अपना माल बेचकर कंगालों को दे और तुझे स्वर्ग में धन मिलेगा और आकर मेरे पीछे हो ले।" परंतु वह जवान यह बात सुन उदास होकर चला गया, क्योंकि वह बहुत धनी था। तो एकर में हमें देखे सकीला, एगो जवान रहे जे बहुते धनी रहे। से बेला यीशु मसीह को का कहला कि तू जाए के अपन धन के बेच दे और कंगालों में बांट दे और तू मोर पीछे होले, तो के स्वर्ग में धन मिले कहेला। जब इस जवान के बारे देखिला, तो गो पहले का जो पुराना नियम का जो आज्ञा मन रहे, उस में मानो ना के बताएला। लेकिन जब ओकर में धन कर जो ओकर धन संपत्ति कर बलिदान कर प्रति आला, से बेला चेगो का होला, उदास हो गेला, उगो उदास हो गेला। मोर प्रियो, जब हमार जीवन में इसी प्रकार होएला, जब बलिदान कर लगिना, कोनो चीज के सेक्रीफाइस करे के पड़ेला, बलिदान करे के लिए पड़ेला, तो हमरे के कठिनाई होवेला। लेकिन मसीह यीशु कर लागिन से हमरे के का करे का है? बलिदान जीवन जिए का है। कल कि इस जवान अपन धन संपत्ति के बलिदान करे नहीं सकलाक, उगो उदास होके चल गेलाक। लेकिन मोर प्रियो, मसीह यीशु कर पीछे चले कर कीमत या यीशु के पीछे चले कर कीमत हमार जीवन में छे एगो सही रीति से समर्पित होए के चाहिए। हमार प्राण भी क्यों ना चल जाओ, लेकिन मसीह यीशु के हमें के छोड़े के ना के, हमें के पूरा रीति से समर्पित होए के जीवन जिए का है। और दूसरा जो मैं पॉइंट बता लो, बलिदान जीवन जिए, हमरे के कोनो भी सब चीज के त्यागे के पड़ो, उस चीज के छोड़े के पड़ो मसीह के पीछे चलते हुए। तो हमरे के मसीह यीशु के लागे हमरे के का करे का है? बलिदान करे का है। जब हमरे इस प्रकार करो, जब हम इस प्रकार हमरे बलिदान करो और सही समर्पित जीवन जियो, तो एक दिन जब हम स्वर्ग में जाब वो यीशु मसीह ठिन, तो यीशु मसीह हमार वो समर्पित जीवन कर और वो बलिदान जीवन कर फल अवश्य दीवी। आज हमरे यीशु मसीह कर पीछे से लेकर कीमत कर बारे में हमरे सीखली। मैं दुठो विषय बताए रहो, समर्पित जीवन और बलिदान जीवन। तो मोर प्रियो, आज हमरे एक से कहाँ सीखे सकेला कि मसीह यीशु में हमरे के जब जिएला, जब यीशु मसीह के विश्वास करेला, ग्रहण करेला, एक्सेप्ट करेला, अपन उद्धारकर्ता के रूप में विश्वास करेला, तो ओकर लागिन हमरे के पूर्ण रीति से समर्पित होए का है और मसीह का लागिन हमरे के जे कुछ भी बलिदान करे के पड़ो, वो चीज़ के हमरे के मसीह यीशु का लागिन बलिदान करे का है। तो मैं विश्वास करोन कि रोरे मनाइज कर इस स्टडी के द्वारा समझ सकला कि यीशु मसीह के पीछे चले कर कीमत का है के और वो कीमत के चुकाए के लागिन हमरे के का करे के पड़ेला। अगर तोहरे के अच्छा लगला, तो तोहरे एक दूसरे के भी शेयर करबा, कमेंट करबा और मुके बताबा कि किसन होला, का नहीं, तोहरे कैसे कहाँ सीखे सकला। ओ मन के भी तोहरे कमेंट के द्वारा भी तोहरे बता सकला। और तोहर जे कुछ भी इच्छा हुई कि तो इकर बारे में कोई हमरे कुछ बताओ, इकर बारे में कुछ सिखाओ कह के तोहरे बता सकल। सब कह के जय मसीह।